ନମସ୍କାର ହାର୍ଦ୍ଦିକ ଭାବରେ ସ୍ୱାଗତ ମାତୃ ଏକାଡେମୀକୁ ଆଜି ଆମେ ଅଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ ପର୍ବ ଆଉ ତାର କିଛି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତରକୁ ଆଲୋଚନା କରିବା ଆଉ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ଆଜିର ଆଲୋଚନାର ସବୁଠୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନଟି ପୁରା ଶେଷରେ ଅଛି ତାକୁ ମୁଁ ଜାଣିଶୁଣି ରଖିନଥିଲି ରଖୁ ରଖୁ ସେ ଶେଷରେ ରହିଗଲା ତେବେ ସେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଯିଏ ଦେବା ମୁଁ ଜାଣିବି ସେ ଗୋଟେ ଭାରି ସିନ୍ସିୟର୍ ଷ୍ଟୁଡ଼େଣ୍ଟ ତେଣୁ তার যা অনুরোধ অনুরোধরে সেই অনুরোধের এক আলোচনা নিশ্চিত প্রস্তুত করি তেমনি দেখব সে সিনসেস স্টুডেন্ট অ্যাওয়ার্ড কাহক মিলুচি আলোচনা আরম্ভ করা তে তাহলে কিন্তু আলোচনা আরম্ভ করা পূর্বে গোটি কথা যদি আপনার সহায়তা চাহাটি এসএসবি বা যে যেক পরীক্ষা বা আপনার এসএসবি মক টেষ্ট আপনার আবশ্যকতা আছে তাহলে এইট সেভেন সিক্স থ্রি টু থ্রি টু থ্রি টু সেভেন এই নম্বরের আপনার মতো ୱାଟସଅପ୍ କରନ୍ତୁ ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଆଜିର ଆଲୋଚନାକୁ ଆଗେଇ ନେବା କେଶନିକ ଯୁଧିଷ୍ଠି କଲେ ବନସଧ କେଶନିକ ଯୁଧିଷ୍ଠି କଲେ ବନସଧ ଏଠାରେ ସଧ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କ'ଣ ଗମନ ଆଗ୍ରହ ତୀର୍ଥ ଗମନ ନା ପତ୍ନୀ ସହ ଯାତ୍ରା ଯୁଧିଷ୍ଠିର କରିଛନ୍ତି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମାରି ରାଜ୍ୟ କଲେ କଳିଯୁଗର ମଧ୍ୟ ଆଠଶତ ବରସ ହେଲା ୟେଣେ କୃଷ୍ଣ ଗଲେ ବଧେ କୃଷ୍ଣ ଉତ୍ତାରେ ବରସ ଦୁଇ ଶତ ଦୁଇ राजु पांडव पाँच भाई म दुर्योधन मरबार आठश वर्ष पर कृष्णको देहान्त होला कृष्णको देहान्तर दुईश वर्ष पर एउँछ राजनीति दुर्योधन मरबार केते वर्ष परे सरकार हण पा बाडिले ता गए गुतपूर्ण कथा कालकुलेट गरिक लेखन्तु दिन जा त्यो बणको जुवा केले काहीँकले सथा प्रश्न गरुन चाहिँ कि नैवसुत मनु अगस्ती त एक देखि पार स्वर्गरोो पर्वले सारला दास लेखुन्छ एठु हिँड मूल विषयवस्तुटा आरम्भ हुन्छ येत्र महिबार राज्य र सम्पद केशर जुझेसी कले बन सध मेसे त राज्य शासन गरुले केमि बण कले ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ଆପଣମାନେ ଦେଖିଥିଲେ ସେ ଚାରୋଟି ଅପସନ୍କୁ ପୁଣି ଥରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଛି ଏଥିରେ ସଧ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କ'ଣ ଆଗ୍ରହ ତାହେଲେ ସେ ପଚାରୁଛନ୍ତି ଯେ ସେ ବଣ ଯିବା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ଆଗ୍ରହ କେମିତି ହେଲା ଏକ ବାଟିର ଖଜଣା କେତେ ନେବା ପାଇଁ ଯୁଦ୍ଧିଷ୍ଠିର ପରାମର୍ଶ ଦେଇଛନ୍ତି ଚାରୋଟି ଅପସନ୍ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଏକ ପାଉଟି ଏକ ବସ୍ତା ଧାନ ଆଞ୍ଜୁଳିଆ ଖୁଦ ନା ଏକ ସ୍ଵର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା त आ भएर कमहिश्रिर स्थिर जे बहुत दिन हैगला बु तभरि भावना वर्णना गरि म लक्ष्मी मोर सिंहासन परीक्षितको दि बण गमन गर्ने कथा बाहि तापर से बर्णना गर्सन किभरि उचित राज्य शासन र कयम रह ତ ସେହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଯାହା ଆମେ ଶାନ୍ତି ପର୍ବରେ ଦେଖିଥିଲେ ସେଭଳି କିଛି ଜିନିଷ ସେଇଠି ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ᱥᱮᱜᱚᱴᱮ ნળ કાઠી આણી કી તાકુ માપી કી કોહຈંતી जे નળ કાઠી કેતી રહેબો કેમિતિ જમીન માપહબો કૃષક माने કૃષિ કાર્ય કેમિતિ হব આઉ કેતી કે સે ખજડા નવા দরকার એ સબ વિષય સેટી બણના કરચંતી રાજ્ય શાસનર કી ભળી કોણ નિયમ રહેવા ઉચિત કેમિતિ સંતાન ભળી પાલન કરી પાઉચિત સે સબ કથા જહા કે અમે શાંતિ પર્વર અધિક ડિટેલ દેખિતિલે જહા ભીષ્મ યુધિષ્ઠિરંગ કો કહી દિલે યુધિષ્ઠિર પરીખિત તંકો તાહ કિંત ઓટી કે સંખ્યા પર સે કહી જંતી তো এইটা আমি দেখব সেই তা বর্ণনা করছেন যে কে সে প্রকৃতরে ন উচিত যা কি রয়েছে খজড়া তো সেইটা হি হচ্ছে আপন মান প্রশ্ন তেমন চালু দেখ এর ঠিক উত্তর আপনার কম্প্যুটার স্ক্রিনের প্রস্তুত হয়েসারছে সেটা হচ্ছে এক পৌটি এক বাটির খজড়া কেত নাই সে পরামর্শ দিয়েছেন না এক পৌটি ତ ସେଭଳି ଭାବରେ ସେଇଠି ଯାହା ଯାହା ମାପ କଥା କୁହାଯାଇଛି ଯାହା ଯାହା କଥା କୁହାଯାଇଛି ସେଇଥିରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରିବ ତେବେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ସୁରେଶ୍ୱରଙ୍କ ଭୂମିକର୍ଷଣ କରୁଥିବା କୃଷକଙ୍କ ନାମ କ'ଣ ତେବେ ଏଇଠୁ ଗୋଟେ କାହାଣୀର ଆରମ୍ଭ ହେଉଛି କ'ଣ ହେଇଛି ନା ସୁରେଶ୍ୱର ବୋଲି ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଥାଆନ୍ତି ତାଙ୍କର ଜମିକର୍ଷଣ କରିବା ସମୟରେ କ'ଣ ହେଇଛି ଗୋଟେ ରତ୍ନଜାଲି ମିଳିଛି ଏଇଠୁ ରତ୍ନଜାଲିର କାହାଣୀ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ତ କି ଆଉ ଏଇ କାହାଣୀର ଅଭିପ୍ରାୟ ହେଉଛି ଯେ କଳିଯୁଗର ପ୍ରଭାବରେ କ'ଣ ହୋଇପାରେ କଳିଯୁଗ କ'ଣ କେମିତି ଆସିଲା କଳିଯୁଗ ତା'ପରେ କେଉଁଠି ଥିଲା ଏ ସମସ୍ତ କଥା ଏଇ କାହାଣୀ ମାଧ୍ୟମରେ ଇଣ୍ଟ୍ରୋଡ୍ୟୁସ୍ ହେଉଛି ତ ଏଇଟା ହେଉଛି ସୁରେଶ୍ୱର ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ କଥା ତେବେ ରତ୍ନଚାରୀ ଯେ ପାଇଛି ସେ କୃଷକ ଯିଏକି ସୁରେଶ୍ୱରଙ୍କର ଜମିକୁ କର୍ଷଣ କରୁଥିଲା ତା'ର ନାମ କ'ଣ ଥିଲା ତାହା ହେଉଛି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ চলতুবু দেখিদব আপন মানি কোণ অপশন রয়েছে কম্পুটর স্ক্রিনে তো সুরেশ্বর ভূমিকর্ষণ করুক কৃষকর না তড়পা না লুইপা না পাণ্ডুপা না সুরপা ঠিক উত্তর কম্প্যুটর স্ক্রিনে ঠিক উত্তর হচ্ছে তড়পা পরবর্তী প্রশ্ন রাজার ছামুকু যা চালে দোরেহা রাজার ছামুকু যা চালে দোরেহা এখানে দোরেহা শব্দর অর্থ কণ দু দয়নীয় দুঃখী না বিদ্রোহী ତ ଏ କଥାଟା କିଏ କାହାକୁ କହିଛନ୍ତି ନା ଏ କଥା ସୁରେଶ୍ୱର କହିଛନ୍ତି ତାଙ୍କର କୃଷକକୁ ଯେତେବେଳେ ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ମତାଧିକ ହେଉଛି ମତଭେଦ ହେଉଛି କୃଷକ କହୁଛି ନା ଏଇଟା ଆପଣ ରଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ସମ୍ପତ୍ତି ସୁରେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି ନା ତୁମେ ପାଇଲ ତୁମେ ରଖ ତେଣୁ ଏଇ ସ୍ଥିତିରେ ସେ କହୁଛନ୍ତି ରାଜାର ଛାମୁକୁ ଚାଲ ଯିବା

ಈ ಪ್ರಶ್ನ ಕೆತ್ತೆ ಬಳಿ ಆಸು से कलिजुगर कथा आरंभ को राज्य सिंहासन अर्पण गरि पञ्चपाव द्रौपदी सहित आसी बाहिर आसिसारिस्ता सुहाणी कन्या प्रसंग प्रसङ्ग आरम्भ सुहाणी कन्या सहित विवाह है आउ सुक विवाह चालिता समयले कन् जम आ पूर्व सब जिस सरी काल जमदूत आसि निजर कालपास अर्जुन त बन्धन गरिन्छ आउँ समय

गोटे स्तुति गरिम सही जमको सम्पर्कले अनेकगुडी विषय वर्णित हुन्छ जो थिए प्रश्न आसि जमको पत्नी किए करा बिकरा मृत्यु ना अही त ठिक उत्तर आप कम्प्युटर स्क्रिन करा तुत्रको ना कभी अनेक जिन्स ए भन्नु आप्न पापरे सबगु गुत्तपूर्ण तसु पवर्ती प्रश्न सुजाणेश्वर ज्योतिको कथा केसा जम कर्जुन क सहदेव एउटा आसला हरिसाहु अनुरोध गर्जुनको बाहर सरिए हरिसाहुको मन खुसी है सि मे हरिसाहु कि ना सुहाणी कन्याको बापा सुहाणी सहित जुद्धिश्री बाघर त बाहर सर हरिरोध कले ସ୍ଵୟଂ ଯୁଧିଶ୍ରିର ମୋର ଜାମାତା ହେଲେ ଏବେ ମୋର ଝିଅ ମରୁ ବାବୁ ମୋର ଆଉ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ତେଣୁ ତାଙ୍କ ମନ ଏତେ ଖୁସି ହେଇଯାଇଛି ତେଣୁ ସେ ଯମଙ୍କୁ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଚାହିଁଛନ୍ତି ଆଉ ଯମଙ୍କୁ ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତ କରିଦେବା ପାଇଁ ସେ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିଛନ୍ତି ତ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ ସେ କଥା କରିବା ପରେ ତାଙ୍କ କଥାରେ ସେ ଯେହେତୁ ଶ୍ୱଶୁର ସେ ଯମଙ୍କୁ ବନ୍ଧନମୁକ୍ତ କରିଦେଲେ जम एउटा खुसीक बर्तन हरिसाहको कहिले जहाँ बर मागो मागे हरिसाह कहिले मते बर यहाँ दरकारमि आम जाति मसति के जमदण्ड नपातु तर्तमान जम कि कथाले कि सही कथा हौ सुजाणेश्वर जतिकथाजाणेश्वर जतिकै कौ जीलोक कण अपराध कले कंड विधान रही से विषय ये डिटेल वर्णना से करा से समयर लोक विश्वास लोक लोकपरम्परा बोले आम कही से समय लोक मैंने विश्वास करेणु जहाँ आप अपन थी, थी ला, हरी साहू जम अर्जुन ना सहदेव ठीक उत्तर आपण मैंने जाणी सारे कंप्यूटर स्क्रीन में तथापि प्रस्तुत करुच्चे जम कहते सुजाणेश्वर जति कथा পরবর্তী প্রশ্ন বিশ্ববসুকর পত্নী না কোণ এ বিশ্ববসু পুণ এইট কেউঠ আসলে না ইয়ে হোচ সেই বিশ্ববসু যা পুত্র কপি সাতটি পাছে অনেক তাঁর সাতটি পুত্র সাতটি পাচ হয়েকি অশ্ববশুঙ্কর কথা আরম্ভ হচ্ছে যে কপিলাশে সাতটি পাচার কথা তো এইটি আমি দেখা তাপরে যুদ্ধশ্রীর लोमो को जे आ, परवर्ती किछि तीर्थ कथा तीर्थकथाहत्ु एटा लोमस मुनि त से त सेत आपणे कमेन्ट बक्से लेखन्तु ले तु आरम्भ हौ विश्ववसुंकर कथा त विश्ववसुंकर विश्ववशु पत्नीको नाँ त कि चारोटी ऑप्शन ललिता मोहिनी प्रसु न सत्या आपण मै ठिक उत्तर कम्प्युटर रे तंकर पत्नी प्रसु तेबे एम देखभ भावी रोष है चाहिँ कि भावना सुहाणी कन्या शिखरेश्वरको दायित्व रहि प्रसङ्ग एणित हुन्छ परवर्ती प्रश्नको जु त कहाँ आपना पर्वर्ती प्रश्न चित्रोत्प तीरै पाण्डव काहाको पूजा कले उत्पेश्वर शिखरेश्वर पातालेश्वर ना कपिेश्वर त शिखरेश्वर কর সেবায় নিযুক্ত হলে সুহাণী কন্যা সেইঠু তা প্রসঙ্গ সরি তা পাণ্ডব মানে আগুক যাচ্ছেন চিত্রোৎপলা নদী কূলের সে না উৎপড়্বর পূজা কে তাপরে প্রাচী নদীরা কি স্নান করলে প্রাচী নদীতে কি স্নান করলে এই গোটে নী আরম্ভ হচ্ছে কো কাহী না প্রাচী নদীতে স্নান করলে সে আপনার প্রশ্ন না তাঁকর তাপরে হরণ হয়েছে তাপরে তা कु, माने औसत व्यवहार कर पार्वती आ चारोटी अपसन आप सची पार्वती सीता ना लक्ष्मी ना वास्तव में जी स्नान करें सती तो यू आरंभ हो कीर्तन कृतिभास बध कथाता केमी गोपाली पार्वती बध कले आ, से समस्त मु मुगर आलोचना कर सारी अधिक आलोचना करूनी किंतु ए कहानी आरंभ हो स्वर्गारोहण पर्व अनुसार माधवं ना कौन है युजश्रीमाधव नीलमाधव अर्जुन माधव ना कलामाधव इंटरेस्टिंग प्रश्न तेब को प्रसंग आरंभ हो বা এই প্রশ্নটা কেউ প্রসঙ্গ আসছি না আরোডেক দৈত্যবোধ কথার এইটা আসিবার আমি দেখাকে পাইবা তো কণ হয়েছি না প্রাচী নদী কূলের আরটেক বলে গোটে দৈত্য রয়েছে তো পাণ্ডব মানে কোণ করছেন প্রাচীন নদী তীর্থে প্রবেশ করে কৃষ্ণবর্ণর মাধব প্রতিমা কু দর্শন কে সে সময় আরটেক দৈত্য উচ্চস্তর স্বরের সে ধাই আসি তাপরে বধ বধকর চেষ্টা কলে কেতে প্রকার চেষ্টা কলে অর্জুন সহায়তা কলে কিন্তু কৌশি প্রকার তার মৃত্যু হলানি ତ ସେ ସମୟରେ ଶୂନ୍ୟବଣି ହେଲା ଯୁଧିଷ୍ଠିର କ'ଣ କଲେ ମାଧବ ମୂର୍ତ୍ତିକୁ ଭୀମସେନ ଦୈତ୍ୟକୁ ମାଡ଼ି ବସିଥିବା ବେଳେ ତା'ର ଶିରରେ ନେଇକି ଲଗାଇଦେଲେ ଯେମିତି ଅସୁରର ମୃତ୍ୟୁ ହେଲା ଏହି କାରଣରୁ ଏଇ ମାଧବଙ୍କ ନାଁ ହେଲା ଯୁଧେଷ୍ଠି ମାଧବ ତେଣୁ ଏଇ ଆର ଠିକ୍ ଉତ୍ତର ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିଲେ କମ୍ପ୍ୟୁଟର ସ୍କ୍ରିନ୍ରେ ତଥାପି ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଛି ତାହା ହେଉଛି ଯୁଧେଷ୍ଠି ମାଧବ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ

पर्वती प्रश्न कम्प्युटर स्क्रिन्रे धनप साधुकथा केपर पाण्डव म आगको जाइन्छ श्वेत बोली गए से सही भेटुन्छ विश्वमित विश्वमित्र अनुमति हेले हिङ्गु दर्शन गरे पनि हिङ्ग हौँ भने धनप साधु कुलवधू त এই প্রশ্ন গত বর্ষ এসএসবি পরীক্ষার পড়ি লা মনেছি তো আপনার যদি মনে থাকা কমেন্ট বকসরে নিশ্চয় জনাইবে তো ধনপাড় সাধু কথা তাহলে কি মানে হিঙ্গু কিভাবে ভাবে কুড়বধূর দেবী হলে এটা মধ্যে সেম স্টোরি হি যা ধনপাড় সাধু কথা ভাবছি এ কথা বিশ্বমিত্র বিশ্বামিত্র কেব ঠিক উত্তর তো মুসারি তথাপি কম্প্যুটার স্ক্রিনের ঠিক উত্তর প্রস্তুত করছি ঠিক উত্তর বিশ্বমিত্র। चन्द्रङ नास के आपण मैले चारो अप्सन हिमगिरी कपिलास मे अनन्तगिरी तेबै ठिक उत्तर हौ हिमगिरी तेबो चारिटा जाक पर्वत आप्युटर स्क्रिन देखिँदै हिमगिरी हो कपिलास हो मेरु आउ अनन्तगिरी ए चारिटा जाक कहाँ कहाँ ସେଇଟା ହେଉଛି ନିବାସ ସ୍ଥାନ ସେ ତାକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ତାଠୁ ଆହୁରି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ଏଇ ଚାରୋଟେ ମାନେ ଆମର ଯେଉଁ ମର୍ତ୍ତ୍ୟର ଏଇଟା ହେଉଛି ଚାରିଟା ଦିଗ ତାହା ସେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି ଆଉ ତା'ର ମଝିରେ ରହିଛି ଜୀର୍ଣ୍ଣକୂପ ବା ନର୍କ ସେ କଥା ସେ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ମାନେ ପାହାଡ଼ ତଳେ पहाड़ उच्च हो तले जो तार गड़ाणी बा तार उपत्यका भी अंचल सी थी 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 को, एक से नर्क एक बर्णना करती तो से जिण्डकूप केत राजा जहां युधिश्रीर चाहू मुक्ति है ला। कमेंट बॉक्स रे बक्स निश्चय लिखतु आप ही हो नर्क आुधश्रीर यह भाव नर्कर दर्शन करते बड़ ସାଧୁ ମହାନ ରାଜା ହୋଇ ସେ ନର୍କ ଦର୍ଶନ କାହିଁକି କଲେ ସାରଳା ଦାସ ତା'ର କାରଣ କ'ଣ ଲେଖିଛନ୍ତି ସେଇଟା ମଧ୍ୟ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଲେଖନ୍ତୁ ତେବେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କମ୍ପ୍ୟୁଟର ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଗୋଟିଏ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନ ରୂପେଣ ମନସିଜ ପ୍ରାକ୍ରମେ ସୁରପତି କାହା ସମ୍ପର୍କରେ ଏ କଥା କୁହାଯାଇଛି ପରୀକ୍ଷିତ ପୈପସୁତ ମନୁ ଯୁଦ୍ଧିଶ୍ରୀର ନା ଧର୍ମ ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଲାଗୁଥାଏ ପରେ ହୁଏ ତ ଯୁଦ୍ଧିଶ୍ରୀଙ୍କ ବିଷୟରେ ହୋଇଥିବ କିନ୍ତୁ ନୁହଁ ଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି ପରୀକ୍ଷିତ ତ କ'ଣ ହେଇଛି ନା କଥାରେ ଐଶ୍ଚକ୍ୟକୁ ଅଧିକ କରିବା ପାଇଁ ଏ କଥାକୁ ଏଇଠି ରଖିକି ସେ ପରୀକ୍ଷିତଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉଛନ୍ତି ବୟବସୁତ ମନୁ ପଚାରୁଛନ୍ତି ଯେ ଏକଥା ତ ଏହା ହେଲା ସେପଟେ ପରୀକ୍ଷିତଙ୍କୁ ସେ ରାଜ୍ୟ ଦେଇ ଆସିଥିଲେ ତାଙ୍କର କ'ଣ ହେଲା ତ ଏଇଠୁ ପରୀକ୍ଷିତଙ୍କର କ'ଣ ହେଲା ସେ ବିଷୟରେ କିଛି आरम्भ हुन्छौँ आम देखर्म वृषभ भाव पङ्गुक कष्ट पाए से समस्त कथा वर्णना गराहित जतिबेला जे परीक्षित तडिदेउन चाहिँ कलि त राज्यहरू कलि पचाले म के उत्तर कहाँ र म्राहन अध्ययन क्या मही से मुर्खर अंगे आरोहण गरु ही.

Uh, महत्व देकी महत्वाकांक्षा को बहुत अधिक अनेसेसरी ओभर थींग करते कली को रहा कौन टे भि देखु बास्तव में क्या सही कली न था जी ओभर थींगे तेणु आपड़ ओभर थकिंग करना तो टी से कथा भावंत जदि कर ओर को बंद कर दिंतु विजय सुनिश्चित तेबर जे मोर तो बहुत सहोद समस्त अच्छा बहुत बंधु अच्छा সোদর তো নুহ বন্ধু কথা কৌচি তাহলে সেটাই রয়েবে সে তার উত্তর দে মানে জুতো হোথ যে গঞ্জে হোথ সেইটি তু বিশ্রাম কর তো এইভাবে জিনিস সে বর্ণনা করছেন তেমন পরবর্তী প্রশ্ন আপনার কণ না আবর্তেক সম্বর্তেক দ্রোণামূল পুষ্কর ইে কি বিষয় সারা দাস চারটি প্রশ্ন আপনার শিব ইন্দ্র কৃষ্ণ না যুদ্ধিষ্ঠির ଆର ଠିକ୍ ଉତ୍ତର କମ୍ପ୍ୟୁଟର ସ୍କ୍ରିନ୍ରେ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଛି ଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି ଇନ୍ଦ୍ର ତାହେଲେ କ'ଣ ହେଇଛି ନା ଗୋଟେ ବଟଉ ତଳେ ହିମଗିରିରେ ବସିଛନ୍ତି ଶ୍ୱାନ ସହିତ ଯୁଧିଶ୍ରୀର ସେତେବେଳେ ଇନ୍ଦ୍ର ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ପୁଷ୍ପକ ବିମାନରେ ଆଉ ସେ ଯେତେବେଳେ ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ଆସିବା ସମୟରେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଗୋଟିଏ ଲମ୍ବା ସ୍ତୁତି ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଇବା ସେ ସ୍ତୁତିରେ ତାଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ଏହି କଥା सारा दास तेणु ए गुत्वपूर्ण परीक्षा प्रश्न आसिपे पर्वर्ती प्रश्न कम्प्युटर स्क्रिन देखिनेब तुलसार बल्लभ कि जम शिव कृष्ण अगस्ती तुलुसार बल्लभ त सबैठु अधिक स्तुति गराइछ स्वर्गरोहण पर्वले त कि तुलसा कहिले तुलसी तल्लभ म कृष्ण

से जातिस्मर नुहति से सर्वमंगला पुत्र से अष्टदश पर्व ग्रंथ लिखिले निज पिता को विषय से कही जातिस्मर नुहति बोली से कही ना से, से, से सर्वमंगला को पुत्र कौटाता ठीक उत्तर तो ये मुझे गोटे जे से निजर पूर्वजन्म प्रसंग से कमी अभिशापाइले कौ पूर्व जन्म कौन थे कौ जन्म कौन है ये सबो कथा सारला दास वर्णना कर किंतु से यही गोटे कथा कहते जे से जाति स्मर नुहती पूर्व जन्मर कथा मन ना माँ सारला एक जनबर से जानी तेणु से जाति स्मर नुहती एक कथा को से कही कही है ला? से जाति स्मर बोली से कही तेणु एड़ा ठीक उत्तर नुह ସେ ସର୍ବମଙ୍ଗଳଙ୍କ ପୁତ୍ର ଏକଥା ବି କହିଛନ୍ତି ସେ ଅଷ୍ଟଦଶ ପର୍ବ ଗ୍ରନ୍ଥ ଲେଖିଲେ ଏକଥା ବି କହିଛନ୍ତି ସେ ନିଜର ପିତାଙ୍କ ନାମ ଏଇଠି କହିନାହାନ୍ତି ଏଇଠି କ'ଣ ପୁରା ସାଧାରଣ ମହାଭାରତରେ କେଉଁଠି ବି କହି ନାହାନ୍ତି ଆଉ ଯଦି ଆପଣମାନେ ଯଶବନ୍ତ ପରିଡ଼ା ବା ଏଭଳି କିଛି ନାଁ କେଉଁଠୁ ଶୁଣିକି ଭାବୁଛନ୍ତି ସେ ଠିକ୍ ଉତ୍ତର ନୁହଁ ସେ ପୁରା ମହାଭାରତରେ ନିଜର ପିତାଙ୍କର ନାମ

তবে আজপাই এত আশা করছি আজও আলোচনা আপনার ভালো লাগি যদি ভালো লাগে সেয়ার নিশ্চয় করতো কেউ সময় মোটর ভিডিও আপনার পৌঁছুছি তা জাঁয়া সবসক্রাইব করুন আেল আইকন নিশ্চিত ভাবে অন করুন তাহলে আপনার পাখ নোটিফিকেসন যাইপার ফলে জানি পারিবে যে বলে মুখে ভিডিওটি অপলোড কালি তেমন বর্তমান এতিকি রহিলি নমস্কার